नमस्कार, माझे नाव वेदिका. माय गोवा नेटवर्कान तुमका येवकार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी सेगीत तिसरी खेप भारताचे प्रधानमंत्री म्हणून आयतारा सोपूत घेतलो. तांच्या वांगडा 30 कॅबिनेट मंत्री, 5 राज्यमंत्री, स्वतंत्र अधिभार आणि 36 राज्यमंत्र्यांनी सोपूत घेतलो. उत्तर गोयचे खासदार श्रीपाद नाईक ह्यांका वीज तसेच नव्या आणि नवकरणीय ऊर्जा मंत्रालयात न्यू अँड रिन्युएबल एनर्जी मिनिस्ट्री राज्यमंत्री म्हण मंत्रिमंडळात सुवात मेळ्ळ्या. आता आम्ही जाणून घेऊया कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री, स्वतंत्र अधिभार आणि राज्यमंत्री किती असतात ते. कॅबिनेट मंत्री जाका केंद्रीय मंत्री म्हणता तो केंद्रीय मंत्रिमंडळाचो वांगडी असून तो एका मंत्रालयाचो मुखेली असता. ताका दिल्ल्या खात्याचे फुडारपण करता. स्वतंत्र अधिभार आशिल्लो राज्यमंत्री म्हळ्यार असो कनिष्ठ मंत्री, ज्युनियर मिनिस्टर जो स्वतः आपल्या खात्याचो कारभार सांभाळता आणि ताच्या वयर त्या खात्यात कॅबिनेट मंत्री आसना. तसेच स्वतंत्र प्रभार आशिल्ले राज्यमंत्री केंद्रीय मंत्रिमंडळात म्हळ्यार कॅबिनेटच्या महत्वाच्या बसकांनी वाटेकार जातात. राज्यमंत्री म्हळ्यार केंद्र सरकारातल्यान मंत्रिमंडळातलो कनिष्ठ मंत्री, ज्युनियर मिनिस्टर असून तो मंत्रिमंडळातल्या कॅबिनेट मंत्र्याक खात्याचो कारभार चलोवपाक मदत करता. मात तो स्वतंत्र अधिभार आशिल्ल्या राज्यमंत्र्यासारखो कॅबिनेट बसकांनी वाटेकार जायना. आम्ही आता पळोवया कोणाक खंयचे खाते गावला ते.